आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार म्यूजिक डायरेक्टर डीजे अभू मरचावा बजे ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला सखी जोगना के गोधना पता केला सजा सवर के जात रही बलक में रहे न तेल त बोले गोइन चक में हमरे ओरी खाली झांकेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की म्यूजिक डायरेक्टर डीजे अभू मरचावा बजे ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला कहता कि तना सुनर रूप तोहर बाके बोले मैडम के करा खातिर रखले बाहर जुगा के कहता कि तना सुनर रूप तोहर बाके बोले मैडम के करा खातिर रखले बाहर जुगा के करथु दंगबा हमरा के तंगबा करथु दंगबा हमरा के तंगबा मांगता बिल मोर गाथला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की म्यूजिक डायरेक्टर डीजे अभू मरचावा बजे ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला बिट्टू लाला यादो बड़का रहे अनाड़ी राइटर मिठू बसंत देवी ढोरिए में तेलवा धारी बिट्टू लाला यादो बड़का रहे अनाड़ी राइटर मिठू बसंत देवी ढोरिए में तेलवा धारी कुना कुआरा मांगेला सारा कुना कुआरा मांगेला सारा जवानिया के हमारा नासेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला सजा सवर के जात रही बलक में रहे न तेल त बोले गोइन चक में हमरे ओरी खाली झांकेला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला एगो टेम्पू के ड्राइवर सखी जोगना के गोधना पता केला डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।